ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देशवासी मन म राष्ट्र प्रेम के भावना ला जागृत करे बर हर घर तिरंगा अभियान आज ले शुरू हो गे हे। एती छत्तीसगढ़ म घलो हर घर तिरंगा अभियान ला उत्साह संग मनाए जात हे। केंद्र सरकार ह प्रदेश के तीन झिन पुलिस अधिकारी मन ला एक्सीलेंस इन्वेस्टिगेशन बर ए बछर के यूनियन होम मिनिस्टर मेडल दे के करिस घोषणा। अउ जांजगीर चांपा जिला म आज भरोसे का सम्मेलन कार्यक्रम म कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह 467 करोड़ रुपया के कई ठिन विकास काम के करिन लोकार्पण अउ शिलान्यास। अब समाचार विस्तार ले। देशवासी मन म राष्ट्र प्रेम के भावना ला जागृत करे बर हर घर तिरंगा अभियान आज ले शुरू हो गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह सबो देशवासी मन ले 15 अगस्त तक चलइया ए अभियान म भाग ले बर अउ harghartiranga.com website म तिरंगा संग फोटो अपलोड करे के अपील करे हे। प्रधानमंत्री ह किहिन कि तिरंगा ह स्वतंत्रता अउ राष्ट्रीय एकता के भावना के प्रतीक हरय। ओमन किहिन कि हरेक भारतीय ह भावनात्मक रूप ले तिरंगा संग जुड़े हवय अउ एहा राष्ट्र ल आगू बढ़ाए खातिर अउ ज्यादा मेहनत करे बर प्रेरित करथे। उहें, केंद्रीय संस्कृति मंत्रालय ह केहे हे कि तिरंगा संग फोटो अपलोड करके हरेक मनखे ह ए अभियान म शामिल हो सकत हे। ए अभियान के उद्देश्य सामूहिक भागीदारी अउ जन भागीदारी ला बढ़ाए के भावना के संगे आजादी के अमृत महोत्सव के तिहार मनाना हे। एती छत्तीसगढ़ म घलो हर घर तिरंगा अभियान ला उत्साह संग मनाए जात हे। बिलासपुर रेल मंडल डहार ले अधिकारी, कर्मचारी अउ आम नागरिक मन ला अपन सोशल मीडिया अकाउंट म तिरंगा प्रदर्शित करे बर बढ़ोतरी दे जात हे। केंद्र सरकार ह प्रदेश के तीन झिन पुलिस अधिकारी मन ला एक्सीलेंस इन्वेस्टिगेशन बर ए बछर के यूनियन होम मिनिस्टर मेडल दे के घोषणा करे हे, जेमा सब इंस्पेक्टर नीता राजपूत, सब इंस्पेक्टर आशीर्वाद रहटगांवकर अउ इंस्पेक्टर नवीन बोरकर शामिल हें। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह तीन झिन अधिकारी मन ला मेडल मिले के बधाई अउ शुभकामना दीन हे। आजादी के अमृत महोत्सव के चलत प्रदेश म ए बेरा मेरी माटी मेरा देश ए अभियान चलाए जात हे। इही कड़ी म केंद्रीय संचार ब्यूरो प्रादेशिक कार्यालय रायपुर के तत्वाधान म बिलासपुर जिला के नगर पंचायत बिल्हा म काली ले 3 दिन वाले मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी राखे जाही। ए दौरान हरेक दिन कई ठिन प्रतियोगिता अउ सांस्कृतिक कार्यक्रम होही। चित्र प्रदर्शनी के आगू दिन बिल्हा के विधायक धरमलाल कौशिक कार्यक्रम के माई पहुना होही। ओती मुंगेली के शासकीय विज्ञान महाविद्यालय के राष्ट्रीय सेवा योजना इकाई डहार ले वसुधा संवर्धन और वीरों का अभिनंदन समारोह राखे गिस। ए कार्यक्रम म सेना के पूर्व जवान इच्छा शंकर सिंह, महानंद साहू, धर्मेंद्र राजपूत और पुलिस जवान सुनील दिवाकर के अभिनंदन करे गिस। उहें, महाविद्यालय जगह म स्थित अमृत वाटिका म कई किसम के पौधा रोपे गिस। प्रदेश म परन दिन स्वतंत्रता दिवस ला देशभक्ति अउ उत्साह के संग मनाए जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे बड़का समारोह म झंडा फहरा के परेड के सलामी लीही। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत मनेन्द्रगढ़, भरतपुर, चिरमिरी जिला मुख्यालय म झंडा फहराही। फेर उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह सरगुजा म झंडा फहराही। अइसने आने जिला मुख्यालय मन म राखे गे स्वतंत्रता दिवस समारोह म राज्य सरकार के मंत्री मन, संसदीय सचिव मन अउ जनप्रतिनिधि मन झंडा फहराही। इही बीच स्वतंत्रता दिवस के पहिली काली 14 अगस्त के स्वतंत्रता दौड़ राखे जाही। ए कार्यक्रम म जनप्रतिनिधि, पढ़इया लइका, खिलाड़ी अउ सरकारी विभाग के अधिकारी कर्मचारी के संगे आम लोगन घलो शामिल होही। ओती राजनांदगांव म घलो बिहनिया 7 बजे स्टेट हाई स्कूल ले स्वतंत्रता दौड़ शुरू होही, जउन ह कई ठिन रद्दा ले होवत वापिस स्टेट हाई स्कूल मैदान म संपन्न होही। छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा के चुनाव के पहिली मतदाता सूची के विशेष संक्षिप्त पुनरीक्षण के काम चलत हे। भारत निर्वाचन आयोग के निर्देश ले आज घलो एखर बर शिविर राखे गे रिहिस। 19 अउ 20 अगस्त के घलो ए विशेष शिविर राखे जाही। जेखर मन के नांव वोटर लिस्ट म नइ जुड़े हे या फिर गलत नांव अउ पता दर्ज हे, ओमन घलो ए शिविर म एला सुधरवा सकत हे। ए विशेष शिविर म आधार नंबर ला मतदाता परिचय पत्र ले घलो जोड़े जाही। सुनइया मन ल बता दन कि स्वतंत्रता दिवस के आगू संझा बेरा म काली संझा 7 बजे ले आकाशवाणी ले राष्ट्रपति का राष्ट्र के नाव संदेश प्रसारित करे जाही। एखरे सेती काली प्रादेशिक हिंदी समाचार बुलेटिन ह संझा 7 बज के 8 मिनट के जगह रतिहा 8:30 बजे ले प्रसारित होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। लोरमी के विधायक धरमजीत सिंह, पूर्व आईएफएस अधिकारी एसएसडी बड़गैया अउ धीरेन्द्र गिरी गोस्वामी आज भाजपा म शामिल हो गे हें। विधानसभा चुनाव बर सह प्रभारी बनाए गे केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह ओमन ला पार्टी के सदस्यता देवइन। ए मउका म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, पार्टी के सह प्रभारी नितिन नवीन, प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल घलो मौजूद रिहीन। भाजपा म शामिल होए के बाद धरमजीत सिंह ह पत्रकार मन ले गोठबात करत किहीन कि विश्व के सबले बड़का दल भाजपा म शामिल होना मोर बर गौरव वाले बात हे। ए बता देन कि श्री सिंह ह चार घांव के विधायक हरय। जांजगीर चांपा जिला म आज भरोसे का सम्मेलन कार्यक्रम राखे गे रिहीस, जेमा कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष अउ राज्यसभा म नेता प्रतिपक्ष मल्लिकार्जुन खड़गे शामिल होइन। ए मौका म श्री खड़गे ह 467 करोड़ रुपया के कई ठिन विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। संगे चिटफंड कंपनी के 600 ले जादा निवेशक मन ला 44 लाख रुपया ले जादा के चेक दीन। संगे संग ओमन हितग्राही मन ला ट्राईसिकल अउ आने जिनिस बांटिन। उहें, जिला म 10वीं 12वीं परीक्षा म मेरिट लिस्ट म आए पढ़इया लइका मन ला टैबलेट बांटिन। सम्मेलन म बोलत श्री खड़गे ह किहीन कि राज्य के कांग्रेस सरकार ह जउन वादा करे रिहीस, ओला पूरा करे हे। ओमन यहू किहीन कि किसान मन के कर्जा माफी ल लेके जवान लइका मन ल बेरोजगारी भत्ता दे के काम घलो राज्य सरकार करत हे। उहें, प्रदेश के 42 लाख परिवार मन ल बिजली बिल हाफ योजना के फायदा मिलत हे। ओमन बतइन कि राज्य सरकार ह सांस्कृतिक क्षेत्र म घलो कई ठिन काम करे हे। देवगुड़ी योजना अउ राम वनगमन पथ पर्यटन परिपथ बना के सांस्कृतिक धरोहर मन ल सहेजे के काम चलत हे। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि राज्य सरकार ह सबो वर्ग मन के संरक्षण अउ ओमन ल आगू बढ़ाए के काम करत हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ के परंपरा अउ संस्कृति ल देश-विदेश म नवा चिन्हारी मिले हे। श्री बघेल ह किहीन कि राज्य सरकार किसान, मजदूर, गरीब, महिला, जवान लइका समेत सबो वर्ग ल आगू बढ़ाए के काम करत हे। ए मउका म ओमन जांजगीर चांपा म बने नवा मेडिकल कॉलेज ल मिनी माता के नांव म करे के घोषणा करिन। एखर पहिली श्री खड़गे ह कई ठिन विभाग डहार ले लगाए गे स्टॉल अउ प्रदर्शनी के अवलोकन करिन। प्रदेश के कोरबा, गौरेला पेंड्रा मरवाही जिला म आज भूकंप के हल्का झटका महसूस करे गे हे। रिक्टर स्केल म एखर तीव्रता 4.5 दर्ज करे गे हे। भूकंप के झटका जनाते साठ लोगन मन डर्रा के घर ले बाहिर निकल गिन। बताए जात हे कि बिहनिया करीबन 9 बज के 9 मिनट म भूकंप के झटका जनइस, जेखर केंद्र कोरबा जिला के पसान तीर बताए गे हे। उत्तराखंड के काशीपुरा म होए senior national power lifting championship म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के खिलाड़ी मन जोरदार प्रदर्शन करे हें। जे रामालक्ष्मी ह 57 किलोग्राम वर्ग समूह म अउ हरिओम ह 150 किलोग्राम वर्ग समूह म स्वर्ण पदक अपन नाव करिन। उहें, संतोषी मांझी ह 63 किलोग्राम वर्ग समूह म रजत पदक अपन नाव करिन हे। अब सुनव मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान एक दू जगह म थोरकुन ले जादा बरसा या फेर गरजई चमकई के संगे सिटिर साटर पानी गिर सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देशवासी मन म राष्ट्र प्रेम के भावना ल जागृत करे बर हर घर तिरंगा अभियान आज ले शुरू हो गे हे। एती छत्तीसगढ़ म घलो हर घर तिरंगा अभियान ल उत्साह संग मनाए जात हे। केंद्र सरकार ह प्रदेश के तीन झिन पुलिस अधिकारी मन ल एक्सीलेंस इन्वेस्टिगेशन बर ए बछर के यूनियन होम मिनिस्टर मेडल दे के करिस घोषणा। अउ जांजगीर चांपा जिला म आज भरोसे का सम्मेलन कार्यक्रम म कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह 467 करोड़ रुपया के कई ठिन विकास काम के करिन लोकार्पण अउ शिलान्यास। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।